कहिथे नहीं, पसीने की करो पूजा तो गरीबी भाग जाएगी। नहीं शेखर भैया, पसीने की करो पूजा तो गरीबी भाग जाएगी, जरा सा मुस्कुरा दो यार, बदनसीबी भाग जाएगी। अगर इसी तरह मुंह लटकाए बैठे रहोगे तो सच के दम बीवी भाग जाएगी। जोरदार ताली बजाओ। कुंवारे सोचते हैं कि शादीशुदा अच्छे हैं और शादीशुदा सोचते हैं कि कुंवारे अच्छे हैं। अरे, फर्क सिर्फ इतना होता है कि शादीशुदा दिन में सोचते हैं और कुंवारे रात को सोचते हैं। फर्क इतना है। लेकिन हम आप सभी के लिए विचार रखते हैं, सोचते हैं और मनमोहक गीत के साथ आपको जोड़े रखते हैं कि ताकि आप हंसते रहें, मुस्कुराते रहें। और बात ये हे संगवारी हो कि बेरा अंतिम पड़ाव के ओर हे और दोबारा कल के डेट में नइ आ सकन, अवइया बेरा भले आबो, लेकिन जतका मया हे, ए मया के डोरी बांध के रखे रहिबो संगवारी हो। तो लेव, मनमोहक गीत के संग मा, अंतिम गीत के संग मा आप मन के बीच